दीदी, ते खोज के रखे रह, मैं आत हूँ। ते अब मोबाइल देख अउ मैं जात हूँ पढ़े ला। देखथन आज तोल कोन बचाथे गारी खाए से। ए लइका मन के आरो काबर नी मिलत हे? पक्का फोने चलात होही इमन ह। आज अगर इमन फोन चलात हुए दिखिस, ते अकरहक गारी खइही मन। गुनी बबली, अई पढ़त हस बेटी? हाव माँ। हाँ ले पढ़ ना। अउ तोर दीदी कहाँ हे? ओ अपन रूम में मोबाइल चलात रहिस माँ। ओखर तो मैं जानतेच रेहों, झार मोबाइल। माँ मोल पढ़न दे को, अब्बड़ अकन पढ़े के हे। हाँ बेटी ले पढ़, पढ़, पढ़ ना, मैं जात हूँ। अब तोला कोन बचाही दीदी?